नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। खट्टियां मिट्ठियां यादां जेह्ड़ा साढ़ा प्रोग्राम होंदा ऐ, जेह्ड़ा में ते अक्सर दविंदर होर करने आं। अज्ज सोचेआ में की निं कटरा शैह्र च जाइयै खट्टी मिट्ठियां यादां, खट्टी मिट्ठियां गल्लां, साढ़ा एह् स्पैशल प्रोग्राम इत्थुआं शुरुआत करचै। खट्टी मिट्ठियां गल्लां च साढ़ी कोशट होंदी ऐ, अस बक्ख-बक्ख सब्जैक्ट लेइयै गल्लबात करने आं। अज्जै दा सब्जैक्ट ऐ कटरा दा जेह्ड़ा इस वक्त बिजनेस ऐ, जां जेह्ड़ा कटरा दे इस वक्त जेह्ड़े ड्राइवर लोक न, जे बस्सां आह्ले लोक न, इं'दा केह् सोचना ऐ ते इत्थै दी जेह्ड़ी ऐ इसलै यात्रुएं दा केह् म्हौल ऐ। अस केईं कोशट करगे, यात्रियें शा बी गल्ल करगे, केईं बस्सें आह्लें कन्नै गल्ल करगे। साढ़ी कोशट ऐ कि बक्ख-बक्ख लोकें कन्नै गल्ल करने दी। इस वक्त एह् लाइव तस्वीरां तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर दिक्खी सकदे ओ, की जे साढ़ी कोशट ऐ कि असें एह् दस्सना जरूरी ऐ कि इस वक्त जेह्ड़ा हालात न कटरे शैह्र दे, केह् सोचना ऐ गड्डियें आह्लें दा, बस्सें आह्लें दा। एह् सारे लोक खलोते दे न, अस इं'दे कन्नै कोशट करने आं, जेकर कोई गल्ल करग कि खट्टियां मिट्ठियां। अज्जै दा जेह्ड़ा साढ़ा मेन सब्जैक्ट ऐ खट्टियां मिट्ठियां गल्लां। खट्टी मिट्ठियां गल्लां च जि'यां अस पुज्जी गे आं कटरा, एह् बस स्टैंड ऐ कटरा दा। साढ़ी कोशट ऐ कि इत्थै दे लोकें कन्नै गल्लबात करनी ऐ। एह् किश लोक खलोते दे न, इं'दे शा पुच्छने आं कौन ऐ। जनाब नमस्कार, जै माता दी। एह् जै माता दी, जै माता दी जी। केह् हाल ऐ थुआढ़ा? कुत्थै रौह्ने आह्ले ओ? कारू ऐ। हैं? कारू, कारू ऐ। ते इत्थै केह् करदे ओ? कुछ व्यवसाय करदे ओ, बिजनेस करदे ओ? जम्मू जा दे हे, तां करियै में चलो। जम्मू जा दे ओ ते माता दे दर्शन करन आए दे हे जां? ना, ना, इ'यां आए दे हे। सैर सपाटा करन। क्या बात ऐ। ते इस वक्त केह् म्हौल ऐ? यात्रु आ दे न? घट्ट न। घट्ट न। हां जी। हून छुट्टियां पेई गेइयां सर्दी दियां स्कूलें च ते यात्रु बधङन। हां जी, हां जी। ठीक ऐ। ते साढ़े इस बक्खी बी केईं नौजवान खलोते दे न। जै माता दी। जै माता दी। केह् नांऽ थुआढ़ा? प्रदीप सिंह सर। प्रदीप सिंह। प्रदीप सिंह जी, केह् करदे होंदे ओ? बस कुछ नहीं सर, जम्मू जा दे हे। जम्मू जा दे हे? एह् रौह्ने आह्ले कुत्थै दे? इद्धर दा, सुद्धमहादेव दे। सुद्धमहादेव दे। हा हा हा, दिक्खां भोलेनाथ दी जगह पर रौह्ने आह्ले जगह, माता रानी दी जगह पर आए दे, किन्ना अच्छा मिलन होआ ऐ। ते माता दे दर्शन करन आए दे जां इ'यां कोई कम्म? नेईं, नेईं, कम्म मुड़े कोल आए दा। मुड़े कोल आए दे। ते दिक्खो, बक्ख-बक्ख लोक, केईं लोक गल्ल करना शर्मांदे न, खबरै असें केह् पुच्छी लैना, ते उ'नें त्राह् होंदा, डर होंदा, ते ऐसा कुछ निं ऐ। साढ़ी कोशट ऐ कि जेह्ड़े इत्थै दे लोक न, उं'दे कन्नै उं'दी केह् परेशानी ऐ, केह् उ'नेंगी प्राब्लम ऐ। साढ़ी एह् मेन मकसद साढ़ा खट्टियां मिट्ठियां यादां दा जेह्ड़ा प्रोग्राम ओह्दे च ऐ। जनाब, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम सर कमल किशोर है। केह् करदे कमल किशोर जी? कुछ नहीं, यहीं पे बिल्डिंग रिलीज पे लेके चला रहे हैं। अच्छा, होटल, मतलब तुस होटल दा सरमाया बिजनेस करदे ओ, एह् कराए पर लेइयै ते अग्गों कराए पर लोकें देना, ते कनेहा चला दा? ठीक है सर, अब थोड़ी यात्रा नॉर्मल है, वैसे ठीक है। क्या बात है। दिक्खो, बी पॉजिटिव, एह् होंदी ऐ सोच कि इ'नें एह् निं आखेआ कि अस मरी गे भुक्खे। केईं लोक खाई पियै बी एह् गल्ल गलांदे न, पर इं'दी सोच ऐ बी पॉजिटिव कि चला दा ऐ। कोरोना दे बाद काफी मुश्कलात होइयां। कोरोना के बाद काफ़ी अच्छा काम चला है, ऐसा हमने 2012 में देखा था। इस साल माता रानी की दया से अच्छा काम चला है, अब भी ठीक है, अच्छा चल रहा है। क्या बात है, माता रानी करे तुसें दिन दुगनी रात चुगनी तरक्की करे। किन्ने होटल ले दे रिलीज उप्पर? सर, एक ही होटल लिया। ते अस अगली बार आचै तुस कम से कम 10 होटल तुसें ले दे होन। सर, बस माता रानी करे, की के बी पॉजिटिव सोच तुं'दी पॉजिटिव ऐ, इस करियै खुश खुश कन्नै माता रानी तुं'दे कन्नै अंग संग रैह्ग। साढ़ा बी इस करियै प्रोग्राम एह् करने दा मकसद ऐ कि एह् लाइव तस्वीरां तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर इस वक्त दिक्खा दे ओ, फेसबुक उप्पर और यूट्यूब उप्पर, की जे इत्थै दे लोक किश गल्ल करना चांह्दे, केईं नेईं गल्ल करना चांह्दे, ते साढ़ी कोशट ऐ कि हर इक माह्नू कन्नै गल्ल करने दी। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ अशोक कुमार। अशोक कुमार जी, कुत्थै रौह्ने आह्ले? अस डिस्ट्रिक्ट उधमपुर रौह्ने आह्ले सर। अच्छा, उधमपुर रौह्ने आह्ले ओ। ते इत्थै कि'यां आए दे? इत्थै सर अस इक कम्म करन आए दे आं। कम्म करन आए दे। केह् कम्म करदे होंदे ओ? कम्म सर साढ़े कोल गेस्ट हाउस न। अच्छा। जेह्ड़े असें इत्थै कम्म करदे आं। अच्छा। और उ'नें गेस्ट हाउस गी अस हायर उप्पर लेदा होंदा, कराए उप्पर? हां जी, हां जी। अग्गों फिर तुसें जेह्ड़े यात्रु आंदे न उ'नें देने? यात्रु आंदे, अस उ'नेंगी दिन्ने। ठीक ऐ। ते हून कनेहा कम्म चला दा? कम्म सर इन्ना चला दा, शायद जो कोरोना दे हालात हे, सोची भी नहीं सकदे कि ऐसा कम्म चलग। अच्छा। और इस कोरोना काल दे बाद ऐसा इक कम्म चलेआ कि काफ़ी जेह्ड़ी अर्थव्यवस्था हियां, ओह् काफ़ी सारियां सुधरी हियां और काफ़ी सारे लोकें दे जेह्ड़े चूल्हे जेह्ड़े ओह् बले न। क्या बात ऐ, बड़ी अच्छी सोच ऐ, बी पाजिटिव कि इन्ने हालात दिक्खो, तुसें रिलीज उप्पर लेदे होंदे जि'यां गेस्ट हाउस, ते अगर नेईं चलगन ते तुसें ते पैसे उ'नें देने गै पौंदे न। जी बिल्कुल, अगर नेईं बी चलनगे तो साढ़े कोला उ'नेंगी कराया असें देना गै पौंदा। एडवांस बी दित्ते दा होंदा। एडवांस बी दित्ते दा होंदा। क्या बात ऐ। जी। ते बी पाजिटिव तुं'दी सोच ऐ, दिक्खो, नेही नगरी ऐ, इत्थै सोच बी लोकें दी नेही ऐ कि बी पाजिटिव गै सोचदे न, नेईं ते केईं आखदे कोरोना दे बाद ते अस मरी मुक्की गे आं, पर इं'दी लोकें दी सोच ऐ कि आखदे कि नेईं, माता रानी साढ़े सिरै उप्पर ऐ, उ'नें हत्थ रक्खे दा ऐ ते अस जिया दे आं ते माता रानी दे स्हारे पर। थुआढ़ी एह् बी पाजिटिव सोच रौह्नी चाहिदी। किन्ने गेस्ट हाउस न लेदे? सर, मेरे कश इक चार कमरे न और इक 10 कमरे न। क्या बात ऐ, माता रानी होर बाद्धा दे एह्दे च। Thank U sir. Gulistan Dogri चैनल उप्पर एह् तस्वीरां इस वक्त लाइव लोक दिक्खा दे न कि कटरे शैह्र च आइयै अस एह् प्रोग्राम करा दे आं। साढ़ा इक प्रोग्राम होंदा खट्टियां मिट्ठियां गल्लां, ओह्दे च असें सोचेआ की निं कटरे दे लोकें कन्नै जाइयै, जेह्ड़े कटरे शैह्रा च लोक केईं आए दे, केईं जाए दे, केईं जातरू आं ते केईं इत्थै रौह्ने आह्ले, केईं अग्गें पिच्छें रौह्ने आह्ले, उं'दे कन्नै गल्लबात करचै। ते केईं लोक गल्ल करने शा शर्मा दे, खबरै असें केह् गल्ल पुच्छी लैनी, पर नेईं, साढ़ी कोशट ऐ गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर अस नेह् तक्ख, नेही तस्वीरां दसदे गै रौह्गे, तां कि जेह्ड़ी लोकें दियां परेशानियां, ओह् बी अस गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै इत्थै दी एडमिनिस्ट्रेट कन्नै कोई शिकायत? सर, इद्धर दी एडमिनिस्ट्रेशन दी कन्नै कोई शिकायत निं ऐ। एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ, अपना कार्य वक्त वक्त पर बिल्कुल तरीके कन्नै करा करदी ऐ और बहुत ही अच्छे तरीके कन्नै हैंडल करा करदी ऐ। इक गल्ल होर ऐ कि लोकें कोला असें रस्ते चा पुच्छेआ कि लोकें इ'यां श्राइन बोर्ड आह्ले न। जी, जी। दिक्खो, तरक्की ते बड़ी होआ दी ऐ, जी, जी। पर असें अम्बफला, जम्मू ते नगरोटा शा एह् पूरी यात्रा शुरुआत कीती ऐ। निक्के निक्के तक्ख, निक्की निक्कियां गल्लां बातां करदे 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 अस इत्थै पुज्जी गे। जी। पर असें कुदरे बी कोई रस्ते कोई छबील पानी दी, जस्ट में कोई नेहा, मतलब, इक होना चाहिदा ना कि बक्खरी बक्खरी रस्ते च कोई ऐसे तक्ख, कोई श्राइन बोर्ड, जिन्ना बी माता रानी दे जातरू आंदे न इत्थै यात्रा करने, इत्थै पैहा बड़ा ऐ, पर ओह् ठीक ऐ, तरक्कियां करा दे न, ई रिक्शा ला दे न, हैलीकाप्टर ला दे न, पर अस चाह्न्ने आं जेकर ओह् एह् थोह्ड़ा जेहा तक्ख एह् बी दिक्खन कि लोकें गी स्हूलतां रस्ते च कम से कम कुदरे लंगर लाने दे लोकें गी परमिशनां दित्ती जान, जां आपूं बी लाई सकदे न कि जे कुतै चाह् प्याली जां पानी ऐ, पानी शा बड्डा कोई चीज निं होंदी ऐ, ते ओह् अगर होई जाए ते। सर, इक बड़ा इक मैं शॉर्टली गल्ल बी करना चाहगा और मैं थोड़ी लॉन्ग गल्ल बी करना चाहगा। जिस बेल्लै इस कटरा वैष्णो देवी दे बिच मैं आया, मेरा नांऽ अशोक कुमार ऐ और 1973 दा मेरा बर्थ ऐ ते 1983 में कटरा वैष्णो देवी आया। उस बेल्लै, जिस बेल्लै इत्थै हालात दिक्खे असें, बहुत ही ज्यादा, मतलब कि गुरबत दे हालात हे। बैटरियां लेइयै जंदे हे। लोक बैटरियां लेइयै जंदे हे। बिल्कुल। और काफी गुरबत ही। अज्ज लोकें कोल इन्नी सारी जेह्ड़ी महामाया आई चुकी ऐ और कटरे आह्ली वैष्णो देवी ने काफी सारे लोकें गी, मतलब कि इक धन दित्ती, सरमाया दित्ती, धियां दित्ते, पुत्तर दित्ते, इत्थुआं कमाई कीती इ'नें, अच्छी कीती। बट इक श्राइन बोर्ड दी बहुत ही ज्यादा अस तारीफ करगे और खट्टे दिलै कन्नै अस निंदेआ बी करगे श्राइन बोर्ड दी। क्या बात है। क्योंकि निंदेआ इस गल्ला करगे कि अज्ज टी सीरियस गुलशन दा लंगर ऐ, हां। टी सीरियस, हां। गुलशन दा लंगर ऐ, इक उ'ऐ इक नामी गनामी ऐ। क्या सर, ओह्दे बाद कोई पैसा निं आवा दा? हां। एह् प्हाड़ पुट्टी टकाई ओड़े, प्हाड़ें बिच हट्टियां बनी गेइयां, प्हाड़ें बिच उं'दी कमाई दे सोर्स बनी गे श्राइन बोर्ड दे। सर, अदर जनता दा कोई बी एह्दे बिच रोल नेईं ऐ। और अस एह् चाह्न्ने आं सर, अस श्राइन बोर्ड दे खिलाफ निं बोला ने आं, अस उं'दे हक च बोला ने आं कि माता वैष्णो दे दरबार बिच जेह्ड़ी माता वैष्णो दे यात्री लोक औंदे न, उं'दे कन्नै उ'नेंगी फैसिलिटियां किश होनी चाहिदियां। फैसिलिटियां दित्तियां कम से कम पानी दे इक लंगर। और दूई गल्ल, में इक नॉलेजफुल एह् बोलना चाहगा कि जि'यां पिछले साल 31 दिसंबर उप्पर भगदड़ कन्नै, में अगर 88 दा इत्थै कम्म करा करना, अगर उत्थै 88 कोला लेइयै अज्ज धोड़ी ऐसा कम्म नथा होया, लेकिन ऐसी इक नलायकी रेही। बिल्कुल, बिल्कुल। ओह् एडमिनिस्ट्रेशन गी पता ऐ, ओह् मीडिया विभाग गी पता ऐ। तो इस मीडिया दे माध्यम कन्नै एह् गल्ल करना चाह्न्ने आं कि आने आह्ले समें बिच एह् 31 दिसंबर बड़ा गै इक शैल आवै, अच्छा आवै। और जैसा भगदड़ कन्नै जदूं 12 लोक दी हत्या होई, पैरें थल्लै कुचलियै, इस तरीके कन्नै नेईं होऐ सर। थुआढ़े माध्यम कन्नै अस जरूर गै एह् गल्ल अपनी इत्थै दी एडमिनिस्ट्रेट तक पजाना चाह्न्ने आं कि जेह्ड़ा हादसा इ'नें भ्राऽ होरें आखेआ पिछली बारी होआ हा, ओह् हादसा इस बारी नेईं होना चाहिदा, दूर दूर तक नेईं होना चाहिदा, की के जेह्ड़ा बी यात्रु आंदा, बड़ियां उम्मीदां लाइयै आंदा, खबरै केह् केह् ख्वाहिशां, केह् केह् मुरादां मंगी दियां होंदियां न, ते ओह् मुरादां ओह्दियां पूरियां होनी चाहिदियां। कि जेकर आइयै इत्थै उं'दी एडमिनिस्ट्रेट दी रक्ख रखाव निं शैल होग, जि'यां उ'नें पिछली बारी गलाया किन्ने लोक मरी गे, ते एह् नेहा कम्म निं होना चाहिदा। ते जि'यां गल्ल कीती ऐ लंगर, लंगर ते कम से कम होना चाहिदा। जि'यां टी सीरी आह्ले ओह् गुलशन कुमार होर सुर्गवास होई गेदे, उ'नें लाए दा, उं'दी ओह् लीला चला दी ऐ। पर इत्थै दी जेह्ड़े एडमिनिस्ट्रेट न, जेह्ड़े इत्थै दे रक्ख रखाव करदे न, जेह्ड़े श्राइन बोर्ड आह्ले न, उ'नें बी चाहिदा बक्ख बक्ख थाह्र उप्पर छबीलां लानियां, पानी दी व्यवस्था करनी, कुतै चाह् प्याली दी व्यवस्था करनी ते कुतै लंगर बी लाना चाहिदा। साढ़ी कोशट ही कि अज्ज कटरा शैह्र च आइयै खट्टी मिट्ठियां गल्लां करने दी, ओह् असें कीतियां। केईं लोकें गल्ल बी कीती, केईं लोकें गल्ल शा नठदे बी लब्भे, पर साढ़ी खट्टी मिट्ठियां जेह्ड़ियां गल्लां हियां, ओह् असें बरकरार कीतियां। जेकर कुसै कोल होर बी कोई शकैत दी गल्ल होए, ओह् साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै असेंगी आखी सकदे न। अस उं'दे कोल आइयै उं'दी गल्लबात जेह्ड़ी ऐ एडमिनिस्ट्रेट तक पजागे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर धक्ख, होर नज़र जां एहो जेही कोई गल्लबात होग, अस ओह् बी तुं'दे कन्नै सांझी करने आं ते करदे रौह्गे। एह् हा अज्जा दा प्रोग्राम खट्टियां मिट्ठियां गल्लां, जेह्ड़ियां अस तुं'दे कन्नै कटरा शैह्र आइयै कीतियां। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।